अरे बाहण, थोड़ा सा एक मुट्ठी चून ल्याती बेबे। भाई, चून तो कोनी, खत्म हो रहा। हाय, भले घरां की बेटी लागे है, घाल दे बेबे थोड़ा सा। भाई, चून तो कोनी, दो रोटी ला दूं, सब्जी धर के वा खा लिए। रोटी ल्याती बेबे, थोड़ा पाणी ल्या दिए। आए, ढूंगा गई बेबे। ले भाई। ओहो, मौज कर दी लाडो तन्ने तो। परमात्मा तन्ने सुख शांति देवे, थारी जोड़ी बनाए राखे, सुथरा छोरा देवे अपनी बेबे ने। कित का है भाई तू? लाडो, वो न्यू कहा करें ना, समय करा दे नर के कर ले। कित्ते का कोनी रह रहा बेबे, समय ने कित्ते का छोड़ राख्या मैं तो। अच्छा भाई। आए, यो कौन बिठा रख्या है? ए माँ, आटा मांगा था, आटा तो था कोनी घर ने, मन्ने सोचा दो रोटी दे दे इसते, न्यू भी गर्मी इतनी हो रही है। हाँ, दिन में तो रोटी मांगी जा, आटा मांगी जा, और रात ने डाके मारी जा, यो काम है इनका बस। ए माई की बेटी, इसे कड़वे बोल क्यों बोल रहा है? इसे डाके मारने होंदे, क्यों मैं गाले गाले भटकू था बता। गाले गाले भटकी तो थम घर देखो सो, कौन सा घर किसा सै, किस में कितना माल पा जाएगा। ऐसी कोई बात नहीं है माँ, थारे मन में तो फितूर भर रहा है यो। हाँ, मेरे मन में फितूर भरया है, फालतू ना बोल्या कर। और अनजान आदमी देख के ने अड़े ना बिठाया कर, कोई जरूरत कोन्या। बेबे, तेरी सासू ने इसी इसी बात कह दी, ये रोटी मेरे तो घेटुआ तले ए कोनी उतरे। ना भाई, ले, रोटी ले जा और किते और बैठ कर खा लिए। भाई ना छे, तेरी माँ का जाया सै, इस तरह मेराण लाग रही सै। और देख कितना ढीठ सै, बैठा रहेगा ही बड़ा है। क्यां की बाट देखे, चाय पानी भी पी के जागा के? माँ के जाए भाई नहीं होया करे। भाई तो माँ के जाए होया करे हैं, न्यू तो देश हांडा सै। भाई माँ के जाए नहीं होंदे, भाई धर्म के भी होया करे। अर श्री कृष्ण जी ने अर नंदी का भात भरया, क्योंकि माँ का जाया था। वो श्री कृष्ण भगवान था, तेरे जिसा भिखमंगा नहीं। और उसने तो चिंता थी सारे जगत की, और तन्ने अपने पेट की। हाय माँ, न्यू कह्या करें, अपने बार में तो दुश्मन भी खड़ा हो जा ना, तो उसने भी दुत्कारणा कोनी चाहिए। अरे इस भाई ने तो रोटी मांगी है अपना पेट भरण वास्ते, वो भी हाथ फैला के, कोई पीसे तो कोनी मांगे ना। अच्छा, इब तू पीसे देण आली होगी, सै किमे तेरे आगे पाछे? कोई 5 रुपया हाथ पै धरण या बच रहा कोनी तेरे पीहर में, बात मारे इतनी बड़ी बड़ी। खड़ी होगी बस, इब सुमड़ा सा मुंह करके ना बस। कोई बात कोनी, सब समय का चक्कर है। बस ना लड़े इस गरीब बेबे गैल, अर मैं चल्या जांगा। यो सब समय का चक्कर है। सारी भीतर ना हो ले। थक गई थी माँ, मैं बैठ गई थी, थोड़ा सा कूड़ा वो कर दूँ साफ। हाँ, बैठ गई थी, थक गई थी। अच्छा, भार ठा रखा था तने। काढ़ ले, हाथ टूटे पड़े सजना। गिरे की मुड़क मुड़क है। रोटी दे तो दी इस बेबे ने, मन्ने तो इसा लागे है या बेचारी मेरे ते फालतू दुखी है। बस इसके सर पर छात सै अर मेरे सर पर छात कोनी, इतना ऐसा फर्क लागे है। चलो, करेंगे भगवान सब भली। ये चैन ने थोड़ी खींच के चढ़ाई करें सै। चढ़ गई। अर मन्ने न्यू कही थी बाबू, नाली लिया इसकी, वो मुंह ठा के लिया गल गल है। अच्छा, तू को लिया सका था के? सब की बाबू के जिम्मेवारी इसके? ताम बैठे थे नहीं। बैठे थे नहीं। मैम खापे लिया होगा छोरा। और इसने कपड़ा मार के साफ कर लेकर, इसमें का खात क्यूकर लिकड़ेगी? नालियां की तो तेरे याद सै, तेरा न्यू ध्यान में कोनी, इसके मोरे रुके पड़े सै। कोई बात कोनी, पेचकस का गला अपने आप सफाई कर दूंगा मैं। कर देगा पेचकस का गेल, नाली भूल गया यार, पेचकस का गेल सफाई कर देगा तू। घणा स्याणा बणै सै। किम्मे कोन लेके आया, हुआ कतर दिन ललकार लिया मन्नै तो। ना चाबी लेके आया इसकी, के सेट करोगे इबे? के कहूँ तो, काम की जरूरत हो जिद बुलाया ही जागा। ओहो, सफाई कर्मचारी हो, घर नै भी संभाल लिया करो ना, बंदड़ी उस घर नै साफ कर देगी। के सौदा हो गया? ये सौदा हो गया। वो बिठा रखा था एक भिखारी, रोटी खुआण लाग रही थी, किसे नै पूछा ना ताछा नै, अर मन्नै तो शकल तै वो भिखारी लाग्या ना था। वो न्यू कोन कहे करें के, बोले, बींद का मुंह म्ह तै लाल पड़े तो बराती के करेंगे, इस्यां धोरै तो इसे आवेंगे। मन्नै तो इसा लाग्या है, आज अपना डाका पक्का पड़ेगा। उसनै देख के नै इसा लाग्या जणू वो घर का भेद लेण आया था। ये रांड नै तो छाती में पंजे लगा दिए। तू भी न्यू आगी मुंह ठाके नै, उसी साले नै पकड़ लेंदी ओड़ै। अच्छा, वो इतना ठड्डा लंबा मेरे बड़ म्ह आवै था के? एक बात बता, बुड्ढा वारा स्त्री माँ के हाड तुड़वावैगा के? के बेरा कुण बैठ्या था? चोट मार जा और फिर के कर ले तू? बाबू, न्यू कहा करें, घणी ढिलाई देणी अच्छी बात कोनी होंदी। वो डॉक्टरनी नै ना भर भर कान, भर भर कान, अर तुम इसकी चीजें मान ले है, इतनी काम धंधा ना कर लाइयो, इसका दिक्कत हो जाएगी। स्त्री माँ का सिर पर चढ़ण लाग रहा, वा बन्नो कोन संभाली जा, उसनै खींच के ले तू, क्यूकर फालतू बोल जा, जा आदमी ढंग का हो तो। मेरी माँ नै कही थी, अक भाई इस पर काम कोन करवाणा, नौ एक महीने तो नहीं, ये बिठाए कटने हैं। तो काम की कही थी मन्नै, न्यू कोनी कही अक दादी ए बण जा घर की, जमा चौधरणी बण के बैठ जा। ना, न्यू बता, न्यू कही होगी घर का ए काम कम करणा है, न्यू तो कोन कही थी बिराणा लोगां नै आड़ै बिठा बिठा के खुआणे सैं। इसका समझ में कोनी आवै। यो तो आंगली पकड़ के ना और पूरा पोचा ही पकड़ लिया इसका ना, ठा के मारूंगा बाही, देखी जाएगी जो किमे होगा। हाँ। बड़, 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 ना, बाजी जागा। बाही जिद मारेगा घर में, कोई न कोई मोटा नुकसान करवा देगा। इतने तेरे के समाई सै, बखत तै संभाल ले इस घर नै, और नहीं इसा दिन देखणा पड़ेगा, नाड़ नीची हो जाएगी। उसका पेट में बालक सै और अपना परिवार का अंश। फिर एक बात बता, बालक तो तेरी माँ भी जामे होंगे, फिर या तो म्हारा तै ऊपर का कदे बद की किसे नै कोन बिठाया, उन क्यूकर बिठा लिया? मैं तो बूढ़ी होगी, इब भी है ना, न्यू शर्म आवै है। कोई राह चलदा भी न्यू कह दे नै, एक गिलास पाणी पियाइए, तो भी न्यू सोचूं, लोग देखेंगे तो के कहेंगे, आ कौन बिठा रख्या सै? आज के बाद में माँ, अपणा बेटा का कह्या याद रख लिए, अपणा घर में भी और अपणा घर के बारणा के भी पाणी का तिसाया तिसाया मर जाएगा। एक घूंट कोन मिले पीण नै, रोटी खुआण की बात तो दूर गई। मेरी बात सुण, इतनी समझ आ जाएगी और माँ बाप की मानण लाग जाएगा ना, उस दिन तो यो घर बसाए देगा। हमनै तन्नै कहण की जरूरत कोन पड़े फिर। मेरी बात सुन ले बाबू, इस काम धाम नै तो अपने आप देख लूंगा मैं। इस मशीन की सारी नाली लिया, बुआरा भी करणा है। नाली नूली मैं आप ले आऊंगा, ठीक सै नै, तू घर संभाल ले। देख्या कोनी, यो कह तो सै, उस बहू आगै बोल सै के यो? कहवै तो सै, वा भी नकटी हो रही सै पूरी। नकटी हो रही सै नै, इस छोरे की मानण कोन लाग रही। और यो छोरा जिस दिन ताईं उसनै धमका के नहीं लेगा ना, इतना इस घर का नाश होण पर सै। कोई बात नहीं, कह दी, संभाल लेगा आप ही। ठीक सै, वो तो गया बांगा उड़ कर की, मैं इस मशीन की सफाई करूँ हूँ, इतना मेरी खातर चा बना लिया तू। हद होगी नशेड़ी, चा ही चा, सब दिन टूक भी खा लिया। अरे चा की तो घूंट पीऊं सूं, के तन्नै खून पीण की कह दी तेरी? या देख ले, देवी तो है जिमा के आड़ै जमाइया नै, आराम तै सूती है। शर्म तो कोनी आंदी होगी माड़ी ही तन्नै? के बात होगी? नू बता, इस घर में नाज का ट्रक गेर रख्या है के तमने? अक किमे कमा धमा के ल्याई थी? कौन था वो? यार यूर था के? बकवास ना कम करो। साली के नै एक मारूंगा थप्पड़। हाँ, जान तै मर जाएगी। कौन था फिर? उस बेचारे को मन्नै दो रोटी दे तो क्या दी, उन्नै उसमें तै एक टूक तोड़ तो के लिया, मेरे लिए तो जान की जोखम बन गई। अरे कुत्ते नै भी रोटी गिर जाया करै दो, बची हुई रोटी गां नै चली जाया करै, अगर उसतै दे दी तो के बुरा कर दिया मन्नै? जितनी मासूम दिखण लाग रही ना, उसी है कोनी। जिस दिन तू इस ढूंढ में बड़ी थी ना, तन्नै उस्से दिन सोच लिया था कि इस घर का तो सत्यानाश करणा ही करणा है। क्यों? थारा तो कदे घर खुल्या कोनी। अरे तेरा आगा पाछा सै कोई? भाई तेरे ना, माँ बाप तेरे ना। अरे इसमें मेरी के गलती है? मेरा कोई अपना कोनी। भगवान का के भरोसा, आज मन्नै लुढ़का दे, काल थमनै, अर फिर थारे माँ बापां नै। समझने की कोशिश करो, थारे गेल सात फेरे लेकर आ रखी हूँ मैं। अपना दुख सुख मैं थारे ते बता सकूं हूँ, और किसे ते कोनी। काली जबान नै ना लगाम दे ले। बस मैं तेरे पर नू रहम खा जी हूँ कि तेरे गर्भ में म्हारे परिवार का वंश पलण लाग रहा है। जे यो नहीं होंदा ना, तेरी कदे की घेटी मोच देंदा मैं। हाँ, कदे घणी स्याणी बनती हो ना। मार दो ना इसने भी, के बेरा मेरे जिसा निकल जा यो और फिर थारे घर का नाश हो जा। म्हारा खून इतना गंदा कोनी जो तेरे पै जागा, ठीक है? हमने हमेशा शान और शौकत तै जिंदगी जीनी सीखी है। थारे की तरियां नहीं, किसे का ढूंढ उजाड़ो, किसे की जिंदगी बर्बाद करो और फिर अपना स्वार्थ देखो। अरे तू के उजाड़ दिया मन्ने? के उजाड़ दिया? और किस शान शौकत की बात करे है तू? जिस घर में दो रोटी गरीब के हाथ पे कोनी धरी जा, उस शान शौकत की बात करे है? चार आदमियां में जावेगा नी तो वे नू ही कहेंगे कि देख, फलाने की बहू ने रोटी दी है और भिखारी का मान सम्मान करया। नी, आजकल तो ना अपने परिवार का भी मान सम्मान ना करे कोई। उसके माथा पे लिख रखा था भिखारी की हो, उसने रोटी की जरूरत सै, हैं? तने घणा बेरा के, तने म्हारे तै ज्यादा परख हो रही है, हम कुत्ते बिल्ली हाँ। ठीक सै, मेरा पैंडा छोड़ो, मेरे पै होगी गलती, आगे तै कोनी करूँ। मेरी तो पहले ही तबीयत खराब हो रही है, उसकी तो कोई पूछे कोनी। बस जो कोई भी आवे, अपने लेक्चर सुनावे, निकल ले। कान खोल के एक बात सुन ले, आज का बाद में जे तू बाहर गेट पे पाएगी ना मन्ने, और कोई उरे बैठा पा गया, तो जान तै मार दूंगा। इब काल मेरे हाथ नहीं कांपेंगे। सुन लिए और दिमाग में बैठा लिए इस बात ने। ठीक सै, आजकल के लोग तो बेरा नी कैसे हो रहे हैं, इज्जत भी कोनी करवानी आंदी अपनी। तू इज्जत करेगी हमारी? थारा खानदान की इज्जत थी? अरे थारा नू कोन बेरा, थारे पूर्वज कौन है? सै गाम में कोई नाम लेणिया? अपनी है ना मान मर्यादा में रो और म्हारे टुकड़े अपनी जिंदगी काट, ठीक सै? धोखा धोखा में जमाई के कान पाट रही हैं। जे हमने पहला नू बेरा पाट जांदा कि तेरा भाई जो हांडै है नुआ गोली ले लेके चलदा, वो मरेगा, वो कुछ दिन का मेहमान है, तो हम यो रिश्ता कोन करां। बरात भी बतेरी लेट करी थी, पर साला बिचौलन है ना, घणे रुपये खा रखे थे थारे पे, और तू मेरा पल्ला पकड़ रही थी। निरभाग किते की, जो बैठी रही है, आनी बताई दी है तेरे ती। कितने बुरे ही कर्म करे थे, जो मन्ने उरे भुगतने पड़ रहे हैं। भगवान, मेरे गेल तो जो हो रहा, ठीक सै, लेकिन इसने सारी खुशी मिलनी चाहिए। भाई, किमे लासी पाणी ल्या द्यूं? ल्या दे बेबे, किमे है तो। ठीक है। पिछाण्या कोनी, कित का है? तेरा भला करे बेबे। बेबे, मेरा तो कोई ठिकाना कोनी। अपना रोटी मांग ल्यूँ हूँ और खा ल्यूँ हूँ। क्यों? देखण में तो हट्टा कट्टा है, फिर तू मांगे क्यों है रोटी? काम कर ले किमे। सब समय का खेल है बेबे, तने पूरी कहानी के बताऊं? मैं बताऊंगा तेरा जचे भी कोनी गी। खेत सफाई देनी होती। बाकी एक बात पूछनी थी तेरे तै मन्ने। हाँ, बोल। हाय, तने पाणी का गिलास तो दे दिया, कदे तेरी सासू हो आड़े, रोला करे तेरे गेल्ले। ये आड़े गेल मुर्दे है ना, एक बेबे ने रोटी दी थी, उसकी सासू तो बहुत घणी लड़ी उसके गेल्ले। थी बेचारी दुखिया ए को, नू बेरा नी के दुख सै, जाण सै के तू उसके बारे में किमे? भाई, के करेगा तू जाण के? गाम में सब तै खत्म आदमी है वे। वा तो बहुत अच्छी है, फिर उसने दुखी राखे, टिकण कोनी देवे। क्यों? उसके घर के तो कोई है कोनी। इब उसका बालक होंदू है, उसकी सासू ताने दे जावे, कौन इसका पीलिया ल्यावेगा? इब बता, दुखी तो होएगी वा। ठीक कह सै बेबे, जिस आदमी का टोटा आ जाए ना, उसका कोई नहीं होया करदा। अर वा तो बेचारी बहुते घणी सताई होड़ी लागे थी। कोई ना भाई, रोटी खा ले, पाणी पी ले, न्यू ए चालदा रह्या करै। किसे का दुख लिख राखे है, किसे का सुख लिख राखे है, भोगणे पड़ेंगे। भोगणे तो पड़ेंगे बेबे, जिब आड़ै मैं बैठ्या हूँ। असल मेरे भी दो दो तीन तीन होटल थे, प्रॉपर्टी का ऑफिस था, बहुत ठाडा काम था, फिर समय की मार हो गया। फिर भाई, इतना तकड़ा काम था, तो न्यू भिखारी किस तरियां बन गया तू? के होया तेरे गेले? बहुत लंबी चौड़ी कहाणी है बेबे, के सुणेगी मेरी, खुद भी दुखी हो जाएगी। कोई ना, मालिक जरूर जरूर मेहरबानी करेगा। हाँ, न्यू कहा रहे हैं, जिसके कर्मां में धक्के लिख राखे हो ना, वो खाणे पड़्या करें। ठीक है भाई, होणी ने कौन टाल सके? सबके अपने अपने कर्म होवे, कोई सुखी, कोई दुखी। ठीक है, और रोटी चाहिए तो मन्ने बता दिए। ना बेबे, बहुत बहुत मेहरबानी। इस राम ने भी दुखी कर रखे हैं। चिड़पड़ आला काम करे सै, न्यू कोनी के तो ढंग ते बरस ज्या अर के खुले जा। न्यू बताओ, जे तमने किसे तै बात करण का ढंग नहीं हो, तो म्हारे तै भी सलाह ले लिया करो। अरे कोई बात सै वा बताओ ना, के हो गया? न्यू बता द्यो, चाचा बलवान थारे तै पूछ के गा है अक यू प्लाट थामने तो लेणा कोनी, मैं ले ल्यूँ हूँ, मेरे जगह रल जाएगी। थमने के कही, म्हारे तै भी काम कोनी आणा यो, क्यां तै कोनी आणा? अरे मन्ने उसकी शिकल देखी, कई दिन हो गए, मेरे तै कोई बात ए कोनी होई। तन्ने न्यू कोनी बेरा के, 100 झूठे मरे ना जिद एक वो जाम्या था झूठा। मन्ने तो सीधी कह दी उस तै, ठीक सै तो बाबू ने या बात कही तो ले लो तमी, अगले ने बयाना दे दिया। तू एक बात बता मन्ने, उसने तो सीधी न्यू कही, इतणा उसकी गलपट्टी पकड़ की कोनी हला सका था के, न्यू कह मेरा बाप धोरै चाल और उस तै मेरी बात करवा। मैं यो काम कर द्यूँ रे ना, थामे गदर दन न्यू कह द्यो रे, अक मन्ने तो या बात कही थी, थारी एक बात सै, के बेरा कै बर थ्या लिए तम तो। न्यू बता तू, तन्ने बलवान पर भरोसा सै, तेरे बाप पर सै? भरोसा की बात कोनी बाबू, ये तामे है ना, मार के सामने अड़े और बिना बात की कर द्यो, पाछे भुगतणे औखे हो जाए। उदन तमने पाणी के वार खातर भी कही थी, सवेरे तम गदर दन ही नाट गे। मेरी बात सुण, पाणी की बात न्यारी हो सै, किसे की फसल खराब होंदी हो, पाणी की हाँ तो भरी जा। अरे बेकाम की प्लाटां की हाँ क्यों भरूं था मैं किसे की? आपां ने कोनी बेरा, एक तो घर की चिक चिक बाजी अर एक बाहर आल्यां की, मैं तो जमा दुखी हो लिया। हाँ, तू बहुत बढ़िया छोरा, तन्ने बाहरली चिक चिक बाजी सुहावै सै। अरे माँ बाप पे भरोसा नहीं करेगा तो किस पे करेगा तू? कोई बात कोनी बाबू, जे या बात सै ना, अर वो थारे तै नहीं मिल्या, तो वो प्लाट तो अपणा ही सै। या बात तो 10 आदमी में खुल रही है। मन्ने कह दी थी पहला ही, जे मेरे बाबू तै बात नहीं हो पावेगी ना, तो यो प्लाट पक म्हारा सै। एक बात बताऊं, तेरे बाबू कदे झूठ बोलणी कोनी सीखी। जै या बात होड़ी और न, तो मैं खोल की न्यू कह दूं, बेटा न्यू न्यू बात होई सै फलाणे तै। अर मेरी बात ए कोनी, तो जिक्र के करूंगा भाई थारे आगे मैं? एक काम कर लियो तो फिर, उन्होंने लाख रुपये बयाना दे रखा है, अपणा दो तैयार कर लियो, उसकी प्या के दारू की घूंट और उसके लाख रुपये तो देंगे भगवा और दो गदर दनी पकड़वा देंगे। मेरी बात सुण, 2 लाख रुपया मैं प्रबंध कर दूंगा, पीसे दे दिए अगले ने। और या बात उन तने कही ना, तेरे बाबू पे इल्जाम लगा, प्या की दारू और चार थपेड़ और मारिए उसके। एक बात बताऊं के, सब तै बड़ी गलती तूने या कर रखी है। वो न्यू कह है, 2-3 दिन टेम कोनी, बयाना लिखवा लेवां कोर्ट में, और बिना बयाना न्यू कोनी बेरा किसे का इतने रुपये दिए थे कि नहीं, अगला न्यू कह देगा, लाख रुपये तो लिए सै, पकड़ो थारे, मन्ने कत्तर ती बयाना दे दिया। अरे यो तो पूरा मौका सै, खोवै ना, उनने 2-3 दिन टेम कोनी है, तन्ने पीसे सांझ तै पहले ल्या दूंगा, तू अपणा तड़का ही यो काम कर दे। तड़का ही करवा दूंगा मैं। हाँ। उसने तो ना, सुरते ने तो ये पौआ दिखा ना, अर वो गदर दन झूठ बोल देगा। बोल देगा ना, तो मेरी बात सुण, बाबू ने उलाहने दे ना, इस तै अच्छी लोगां का आंक करणी सीख और बाबू पर भरोसा करणा सीख। कोई बात कोनी बाबू, तेरा बेटा भी थारे तै कम कोनी चाल खेलण में, मन्ने पहला ही इसा काम कर दिया था। अरे बाबू तो कदे चाल खेली ना, बाबू तो सीध पाधरा सै, किसे आगे झूठ बोली ना, और ने ताम ही भरोसा कोनी करो। और अगले या बात तन्ने कही ना, तेरे मुंह पर कही है, मेरे आगे तो कोनी कही ना, तो इसका बदला तन्ने ही लेणा सै। एक बात और बता दूँ हूँ, उसकी गेल्यां दारू पीण बैठो ना, हद तै ज्यादा मंदरा पी गया जी, कदे अड़ै दंगालो अर रैली लिकड़ै घर की। मेरी बात सुणे, जो अपणा घर की बदनामी करे ना, उस आदमी कै गेली दारू पीणी तो बहुत दूर की बात है, मैं साला पे थूकूं भी कोनी। ठीक सै तो बाबू, मैं अपणा काम तैयार करूँ अर तम पीसे लियाओ। कोई बात कोनी, तू जा, तेरा काम करे। देख, बड़ा छोरा नै बहकाया सै, ये सारी घर पाड़ण की बात सै। जै यो छोरा उसकी सारी मान ज्या, तो म्हारा तो इब जूत बाज गया था, बता। कोई बात ना बेटा, बाबू पे भरोसा रख, अर उनका यो काम कर दे, मैं भी न्यू सोचूंगा, मेरै इसी औलाद जामी थी। या कुर्सी क्यूकर तोड़ दी है? माँ, मन्नै ना तोड़ी या, या टूटी हुई अंदर पड़ी थी। ठा के बाहर गेरूं थी इसनै, मखा अड़ंगा पड़ा है। देख क्यूकर टसकण लाग रही सै, हैं? तोड़ के तन्नै धरी होगी भीतर। कै दिन हो गए, मैं भी न्यू करूं, कुर्सी ना दिखदी, कड़ै गई? माँ, मन्नै कोनी तोड़ी, क्यां बै समझाऊं? अर देखिए किस तरह अड़ंगे में बंडी पड़ी है या। अड़ंगा तो मन्नै दिखण लाग रह्या सै। माँ, देखिए किस तरह माटी में बंडी पड़ी है, या कई दिनां की पड़ी मन्नै लगै अंदर। मन्नै दिखगी या सफाई करदे हुए, मन्नै सोच्या ले बाहर गेर दूं। तन्नै आच्छी ढाल जाणू हूँ, अक तू कितना पाणी में सै, फेर मेरे तै स्याणी कोन्या तू। माँ, मैं तो कितने स्याणी ना बण रही, बस अपणा टेम काटण लाग रही हूँ इस घर में। अच्छा, तेरा तो किमे घणा ही पाँव उठण लाग गया, हैं? गीतां में क्यांतर गई थी मेरे तै पूछे बिना उनके? अर लुगाइयां नै खूब चढ़ा चढ़ा के नचाई भी सै। माँ, वे गीतां में बुला के लेगी जबरदस्ती। मैं नाटी भी थी कि मेरी आसंग कोनी, लेकिन मानी कोनी वे। वे ना मानी, आसंग तेरी कोन्या थी। वे के गोली मारै थी तेरै, पर ना, तेरै भी बस नाचण की धुन चढ़ रही थी। Our new भी कोनी थोड़ी बहुत नाच के रह गई हो, पूरी दो गीतां पर नाची है, मन्नै सारा बेरा पाट लिया राम है। माँ, तेरे तै न्यू तो बता दी कि तेरी बहू दो गीतां पे नाची है, तन्नै न्यू भी बेरा चाल्या है कि उसके भाई नै जितनी भी छोटी बड्डी थे उस घर में, सबकी 20-20 रुपए की मान करके गए हैं। उनकै तो 20-20 रुपए की मान कर गए। न्यू बता, तेरै कौण आवैगा? सै कोई मान करणिया? उनकै न्यू ए तो मैं गीतां में कोन्या जाऊं थी, फेर मेरा नाम के भी लियाई के तू? माँ, मन्नै उन पै तो पैसे कोनी लिए, उन्हां नै धक्के तै पकड़ा दिए, क्योंकि थम तो गीतां में गई कोनी थी, तो थारे पीसे मेरे तै दे दिए उन्हां नै। हाँ, मैं गीतां में क्यूं कोनी गई थी, इस बात का तन्नै कोनी बेरा। जब उनका अपणा आणा जाणा कोनी, सब किमे लेण देण बंद हो रह्या सै, तो के दादी बण के गई थी तू? Our new बता, तड़कै मेरा पोता पोती होगा किमे, तो थारै तो किमे आगै पाछै सै कोनी। क्यों? कोई पीलिया लेके आणिया नै, कोई भाई नै, भतीजे नै, कुणबा नै, परिवार नै, कौण आवैगा? मेरे सिर उलाहणे चढ़वा के लोगां के। माँ, जरूरी कोनी कि लेण देण वास्ते ही सब अपणे पीलिए में बुलावै हैं। हाँ, न्यूए बुलाया करैं सैं। आज उननै मान करी सै, तड़कै उम्मीद वे भी राखैं सैं अक म्हारी भी मान करवावैगी, अर ना मान होई तो मेरी तो बेइज्जती हो जाएगी खड़ी। तू तो चाहवै न्यू सै मेरी बेइज्जती हो जा, हैं? बेलखणी, मर क्यों ना जांदी तू? माँ, ऐसी कोई बात कोनी, तम कदे तो मेरे गेल प्यार तै बात कर लिया करो। तू काम कोनी करदी प्यार आळे, काम तो सारे गलत करी जागी। उम्मीद राखै प्यार तै बात करो, एक आधा काम करै सै पूछ के। सही है माँ, मेरी गलती है जो सारे ही काम पूछ के करूँ हूँ। जे एक आधा बिना पूछे हो जाए तो उसकी या सजा मिले। तम न्यू भी तरस कोनी खांदे कि मैं पेट तै हूँ, कम तै कम इन दिनों तो मेरे गेल प्यार तै बात कर लो। अच्छा, तू ए औलाद जामेगी, हमनै तो कदे जामे ना, अर को हमनै बेरा ना दुख तकलीफ का। मेरी बात सुण ले, मेरे पूछे बिना इस घर तै पैर बाहर नहीं टेक देगी, बता दी सै ना, तू नहीं पावैगी। रो ना इबे, कोई कोनी मर रह्या आड़ै, जीवां सां। हरियाण कसूण मनाई जागी। मनहूस, बेरा नी कौण से दिन पैर पड़्या था इसका भी इस घर में। जब तै आई सै बस न्यूए राखी जा सै, दो बात कह द्यो के केसर वे गेरण लाग जागी। आज तो राम नै जमा माड़ा काम कर दिया, ना तो ढंग सिर बरसै, छिणमिण, छिणमिण, छिणमिण। इचड़ ही इचड़, मन्नै तो सुहावै ही कोनी। भाभी। हाँ। ये तासले तूसले हटाइए एक बार, ट्रैक्टर ले जूं यो। ट्रैक्टर ले जाए, तेरे भाई नै पूछ लियो। भाई तो फोन कोनी ठाण ला रह्या, उस पै म्हारे स्याणा जो बरंडा है ना, उस पै माटी गेरणी है, या टिमक टिमक चालू होगी, चोवा आ जाएगा नीचे। माटी तो गेर लिए, फेर बेरा नी इसमें के खराबी हो रही है, जिक्र सा करा था वो। अरे मन्नै तो फोन भी घणे कर लिए, कित जा रह्या हो? जा रहा तो बाहर नै, आ जाएगा शाम लग। तड़कै ले जाइए, आज ही के जरूरी है? यो रात नै जे आच्छा ठोक गया ना बुंदारा, तो फेर कोनी ल्याई जागी। वो तो देख ले देवर, अड़ोस पड़ोस में पूछ ले, घणे ट्रैक्टर हैं अपणे तो। फेर कोई बात कोनी, मैं चला के देख ल्यूँगा, जे किमे दिक्कत होगी तो टाल कर द्यांगे। ले, तू मानै तो है कोनी, ले जाइए, मन्नै के दिक्कत है, घणा पंगा हो गया नी, ठीक करवाणा पड़ेगा। देवर, न्यू बता, रजनी को के ज्ञान है, ठीक है के वा? क्यों, उसके ऊपर बिजली पड़ै थी? ठीक ए सै वा तो, उसनै हमें ठीक कोनी रहण देणे। क्यों देवर, तू न्यू क्यों बोलै है? देख, सारी हाण सारे पीछे पड़े रहे उसके, तू तो प्यार तै बोल लिया कर, ना तो उसका माँ बाप, तू तो साथ दे दे उसका। बस या बात सै। भाभी, नू बता, मेरे के कुछ सपने कोनी? अर मैं भी सुसराड़ में जांदा जमाई बण के नै, हैं? आच्छी जाके मन्नै मानता नै मिलदी, सासू मेरा सिर पुचकारदी, साले भाज के, ले जीजा चा पी, पाणी पी, होक्का पी, हैं? मलिया मेट हो रहा है, जाण के राह बंद, कदे उथली आंदी नै, कदे बार त्योहार आंदे नै साले, ना कदे या जांदी, जम बणी बैठी है। मेरे तो आँख्यां के आगै नू सोच ले, 24 घंटे या दिखी जा, मन्नै तो और किमे काम ए कोनी दिखदा। बेचारी के कर्मां में भतेरे दुख है, तू तो ना दुख दे उसनै। एक या दुखी जन्मी थी के सृष्टि पर? सारी सृष्टि का दुख इसे अलग दे दिया भगवान नै। या पहले सोचै रै। मनहूस होए का दे, सोचण के, इब तो हमने सुणनी पड़ै, गलती म्हारी ए सै। तो गलती तो थारी है, जो तो तगाजे तगाजे में तमने ब्याह कर लिया। पहले विचार करना चाहिए इन बातां पर, न्यू नी आए पाछे उसने रोज गाल काढो तम। तगाजा तगाजा की बात या थी, जो बिचौलिया था ना, वो साला म्हारा लिहाजी घणा था, अर उसने मार के फूक भर के कान, अर इन पर रुपये ले रहा। आजकल है ना लोग रुपये पर रिश्ता राखें, कोई मान मर्यादा कोनी किसे का, भाई भाईचारा में कड़िया तड़कै दिक्कत बण गई तो के काम होगा? देख, बिचौले की गलती है, उसकी बेचारी की कोई गलती कोनी, ना सजा दे उसने। अर ऊपर तै बालक होंदो है, तन्नै तो घणा ध्यान करना चाहिए। माणस खाणी है या। रहण दे। रहण दे। माणस खाणी? तन्नै खागी वा। खा जाएगी, आपका तो बाटा धर आई थी, मलियामेट कर दिया, इब नंबर म्हारा ला देगी। 11 महीने होए आई नै, घणा टाइम कोनी होया है। रहण दे, सोच समझ के बोल्या कर, भी के बोलण लाग रहा है। इस ट्रैक्टर की चाबी दे दे मन्नै। ल्याऊं, भीतर पड़ी है। गेले कोनी लेके फिरदी मैं। थोड़ी आज बूंद तो घणी आण लागी। फिर इस कीचड़ में किस तरह ले जागा? सारा कादा का भर जागा यो। कित्ते कोनी भरदा यो, भरेगा तो धो दूंगा मैं, पाणी भतेरा चलेगा मैं। धोणा तो पड़ेगा, न्यू थोड़ी खड़्या करके जाण दूंगी मैं। करड़ा काम हो गया भाई, ट्रैक्टर तो के हो गया, इब काल है ना फसल बेची है, सब तै पहला ट्रैक्टर ही ल्याऊंगा। यार रांड की बरकत तो कोनी होण देंदी, साली आई ही उस दिन के रुपये लुआण ला रही है, थोड़ी ले आइए। ले जा आगै नै, काम भतेरा मन्नै। हाँ, देख लिया इस घर तै के के ठाणा तन्नै? ना ताऊ, न्यू ना कहो। के ठाऊं था मैं, बता? तो तू नू बता, इस घर का दो गेट सैं, एक तो वो रह्या, एक वो रह्या, इस जंगला में का के देखा था? हम तो पाणी पीणा था। पाणी के जंगला में का मिलेगा के? बारणा में तै रुक्का मार के भी ले सका था किसे नै। फेर तेरे बरग्यां की नीत नै मैं जाणू सूं, तू किमे ना किमे ठाण आया सै। ना, ना, के ठाऊं था ताऊ मैं? ना, मन्नै कोनी बेरा के, दिन में तो न्यू निगाह मार ल्यो सो, आड़ै कुण तो बीरबानी भोली सै अर कुण स्याणी सै। थारै बा में उस बीरबानी के हाड टूटो अर ना टूटो, कट्टा के कट्टे भरवा ले जाओ सो, खूब बेरा हमनै। ना ताऊ, मैं तो पाणी आली भी झूठ बोलूं था। पर असली बात तो या है, स्यामी एलईडी चालण लाग रही थी, मन्नै सोची शायद घड़ी समाचार देख लूं। नहीं, एक बात बता, फेर झूठ बोल रहा सै। एक बात बता मन्नै, तेरे के शेयर बाजार लुट रहे सैं, झूठ पे झूठ। अरे कोई बात तो साची बोल ले करो। ताऊ, जो लूटना था लूट गया। लुटण नै के लगा दिया भाई तैं? हैं? न्यू बता, समाचारां में तेरा के धरया सै? कोई बड्डा बिजनेस करे सै? समय जिब लुटे है ना, बताए कोनी लुटदा ताऊ। एक बात बताऊं तन्नै, चल्या जा, क्यों मेरी बेकाम की जात लेण लाग रह्या सै? नहीं न्यू कहेंगे लोग, गरीब आदमी का मार दी, और तू खाए बिना तो मानना ही कोनी। चल्या जा, दिख ना जाइए। देखे कोनी ढाल के, सौ लुटेरे आवैं सैं, स्याणे न्यारे बणे सैं। समाचार देखूं था, बता के इसकी माँ का ब्याह मंड रह्या समाचारां में। चाह पत्ती भी इसकै मैं गेर दे सै। क्यां का लक्षण कोनी बहू। गदर मचा राख्या सै उरै। के हो गया? क्यां तै बड़बड़ करण लाग रहे हो? एक जोटा हो गया। और इस ढूंढ कै गोली लागेगी जिद बेरा पटैगा के तन्नै? वो कुण था जंगला में, के देखण लाग रहा था? मन्नै के बेरा, मैं के उसनै देखूं थी, मेरा काम लाग रही थी। कोई हो भी गा फेर। था कुण है? मेरी बात सुण, मैं तो जंगला धोरै पकड़्या। हुलिया तो बणा रह्या भिखारियां आळा, मन्नै तो साळा कोई न कोई चोर लाग्या। चोर? अर दिन धोळै? तन्नै एक बात बताऊं के, जै थारै में लुगाइयां में इतनी अक्कल हो नै, तो ये घर कोनी उजड़ै रे। तू न्यू बता मन्नै, इतनी इतनी तो डाढ़ी बधा रह्या, धोळा गमछा बांध रह्या, सफेद कुर्ते पहर रह्या, वो कुण सा काम तै भिखारी सै? वो झोली बांध रहा था के इतनी के? अड़ ताईं की झोली बांध रह्या था। अरे जो कागज अर पॉलीथीन चुगणिये होए करै नै, वो कट्टे टांगे करै, वो कम्मळ बांध रह्या था, फैसिलिटी आली। फेर तो पक्का वो ही था उस दिन आला जो रोटी खा के गया था, वो तो पक्का बदमाश लाग्या सै मन्नै। हाँ, इस घर का नाश न्यू ही तो होएगा। जिस दिन तामी उसनै रोटी खुआई थी ना, उसे दिन थारा घर का भेद ले गया वो। भेद देण आली भी या भवासा ही है। या तो मन्नै इब भी खड़ी दिखै सै, अर इस बहू नै न्यू समझा दिए। मेरी बात सुण ले बेटी, जै हटकी वो आपणी गाल में भी दिख गया ना, कै तो तू कोनी अर कै मैं कोनी। समझा दिए इस बहू नै। मैं ना हो, मैं देखूंगी इसनै तो। देखेगी, तू ही देखण आली, और तो यो दिन देखणा पड़ै के मन्नै? स्याणी बणै सै, बोल्या मैं देखूंगी, करकी घर का नाश। भाई। आगी बेबे, मन्नै बेरा था तू जरूर आओगी आड़ै मिलण नै। तू क्यों कोनी मानता? ये तन्नै कदे ना कदे मार देंगे। इन्हां नै कोनी बेरा के रिश्ता होया करै के नहीं। और मेरे आगे पीछे कोई कोनी। मेरी किस्मत फूटी सै, ज्यां तै मन्नै इन सब की सुणनी पड़ै है। भगवान नै इतनी मुश्किल तै मेरे तै मेरा भाई दिया है, मैं उसतै खोणा कोनी चाहती। हाय, मन्नै अपणा भाई भी मान्या है, अर फेर ऊपर तै न्यू भी कह है, मेरा आगे पीछे कोई कोनी। बेबे, मैं तन्नै इस दुख में छोड़ के नहीं जा सकता। ये चाहे कुछ भी करो, लेकिन मैं अपणा कर्म तै गेल नै कोनी हटूं। इसे घर में है ना, एक दिन देखिए, तेरी भी इज्जत होगी अर मेरी भी इज्जत करेंगे। क्यों बावळा हो रहा तू? न्यू कह्या करै भाई, रस्सी जल जागी, लेकिन उसका बट कोन जागा। यो परिवार बिल्कुल वैसा ही है, इसके मन में कोई प्रेम भावना कोनी किसी के प्रति। कोई बात कोनी बेबे, मैं अपणा गंदापण नहीं छोड़ देना, मैं भी इतना हार कोनी मानूं। अरे ना, अपणा दुख का टेम की है ना, ये आखिरी मुलाकात है। अर इब तो है ना, सुख का टेम में मुलाकात होगी। पता नहीं भाई, तेरे दिमाग में के चल रहा है, के नहीं, लेकिन मन्नै तेरे तै एक बात बताणी थी। अब मैं घर तै बाहर कोनी निकल सकती, क्योंकि पूरा पूरा टाइम लाग रहा है ना, इस करके। अर डॉक्टर नै 20 तारीख दी है, 20 तारीख तक तू मामा बण जाएगा। कोई बात कोनी बेबे, तू दम खुशी खुशी रह, अर अपणा होण आला बाळक का भी ध्यान राख, मैं आप संभाल लूंगा सब किमे। ठीक है भाई। जा तू, जा हूँ। चाची। हाँ। मन्नै सुण्या तेरा पोता हो गया, ना थाली थुली की आवाज आई मन्नै, बजाई एक ना। के थाली बजाऊं थी? वाए बात सै, खुशी हो नै उसकी बजाई जा थाली तो। के बात है, या खुशी कोनी? सब तै बड्डी खुशी है या तो। घर की वंश बेल आगे बढ़गी, इस तै बड्डी खुशी के होगी चाची? वंश बेल तो आगे बढ़गी, फेर किमे रंग चा तो कोन्या हो है? चाची, उलाहना का अर ताना का कोई टेम होया करै। इब खुशी का टेम है, खुशी बणा तू अर उसकी आच्छी ढाल सेवा कर। सेवा करणा तो वाए बात सै, खाण पीण नै दे द्यूं सूं, और के उसके पां बोचूं इबे। चाची, जापे का काम है, किमे गड़बड़ होगी नी, सारी उम्र सेधेगी। इस बात का तन्नै भी बेरा है, बेटी बणा के राख। मन्नै सारी बातां का ज्ञान सै, ठीक सै, मन्नै सिखाण की कोई जरूरत कोनी। अर तू के सोचै है, म्हारे मन में किमे रंग चा कोनी, किमे खुशी कोनी? मैं भी चाहूँ थी मेरा पोता होया सै, बेली लेके जावर, उड़ै गीत गवावर, अर वे पीलिया लेके आवर, तेरे बरगी नै बुलाऊं, नाचो अर खुशी तै। म्हारे अरमान किसे नै ना दिखते, जो मेरे भीतरले म्ह बीत री ना, उस बात का सिर्फ मन्नै ए बेरा सै, तू ना समझै उसनै। चाची, सारी बातां नै समझूं, फिर उसका इसमें के खोट है? न्यू तो बता दे, किसकै जाओ थाम हवेली लेगे नै? कोई है तो कोनी। उरै खुशी मना लियो, डीजे बजा लियो, पाणी भरवा दियो। हो रही है खुशी, ठीक ठाक हो गया, इतना ही बहुत सै। ठीक है चाची, तू तो न्यू कहण लाग रही है जाणो पड़ोसियां का छोरा होया है। अर जे तू कहवै, माँ बेटा नै मिल आऊं के? मिल आ बेबे, वा रही भीतर, मैं के रोकूं सूं, मैं तो एक काम जाके आऊं सूं। ठीक है चाची। गुगू, का बात, बाहर घूमी घूमी करनी है? ए भगवान, अक्कल सै कोनी थोड़ी घणी, हैं? तन्नै न्यू कोनी दिखै, बूंद आण लाग रही है, झड़प हो जा बाळक कै, हैं? अरे या ठंड बतेरी इसनै तो ओड़ जवाक नै। माँ, अंदर लाइट भाग गई थी, मन्नै सोच्या मैं इसनै बाहर घुमा लूं। मन्नै है ना, तेरे तै फालतू बात कोन्या करणी। मेरी बात सुण ले, लुगाइयां नै मेरा जमाना सामा धुम्मा दे राख्या है। न्यू बता, तेरे चाचा ताऊआं में, परिवार में कोई तो होगा, अक सारे मर गए? कम तै कम उन्नै ही फोन करके कह दे, छुच्छे क लेके आ जांगे, म्हारी भी लिहाज रह जा किमे। माँ, मन्नै क्यों शर्मिंदा करै है तू? जद वे मेरा इब तक नहीं आण कै बड़े हैं, उन्होंने मेरा पता कोनी लिया, तो इब आके के करेंगे? और मन्नै न्यू कह देंगे कि ले, पैसे के लालच में फोन कर दिया। तो और तेरा के करूं, हैं? लिपण की ना को पोतण की, खा के मर जा किमे, अर यो पोता मन्नै दे दे, पाल लूंगी मैं मेरे नै। मर जाऊं माँ, जद मैं इब तक कोनी मरी, इब तक मन्नै हार कोनी मानी। इब तो वैसे भी मेरे पै जीणे की आस होगी, तो इब मैं क्यों ऐसा काम करूंगी? हाँ, तू क्यों ऐसा काम करै? म्हारे मरण के राह कर राखे सै। तू, ओ भीख मंगे, ईब के मांगण आ गया आड़ै? पहले जूत बाजण लाग रह्या सै। चल्या जा उरै तै, किमे भी कोनी इसकै धोरै देण नै। आज मैं मांगण कोनी आया कुछ, देण आया हूँ। ए भिखारी, के देगा तू? दो रोटी तो मांग के खा सै। आया दातार। हाँ, ठीक कहो थाम, मांग के खाऊं, लेकिन भिखारी जरूर हूँ मैं, दिल का माड़ा कोनी। अर रोज रोज ताने देवो नी ना कि इसका आगे पाछे कुछ कोनी, मैं हूँ इसका भाई। भाई? हाँ माँ, जिस दिन तै यो मेरे तै मिल्या है अर थारी बात सुणी है, उस दिन तै मेरे तै बहन बोलै है यो। मिलण भी आया है मेरे तै कई बार, लेकिन मन्नै यो घर कोनी बुलाया, क्योंकि मन्नै बेरा था कि तम इसकी बेइज्जती करोगे, अर वा मेरे पै बर्दाश्त कोनी होवै थी। सारे दिन एक जिसे कोनी होंदे माँ, कदे ना कदे तो कोरड़ी के दिन भी बोड़े थे। अर भाई, तेरे धोरै दो टाइम की रोटी कोनी खाण नै, तन्नै इतना खर्चा कड़े तै करै है? अर यू भाई कौण है? मन्नै तो कदे देख्या कोनी तेरी गेल्या। बेबे, जुकर तू मेरी धर्म की बाहण है ना, यो मेरा भाई है। अर रही बात देण लेण की खर्चा की, तो मैं कौण हूँ देणिया? तेरे भागां में था, तो अपणा आप तै आ गया। ना भाई, इस बात में सच्चाई कोनी। मन्नै सच्चाई बता के है। सुण तो बेबे सच्चाई। बाबूजी, गलती होगी। गलती की? मैं तन्नै कड़िया नहीं खांदा। उरै बैठ जा। ना। ना के? मन्नै जाण दो। अरे, 2 मिनट बैठ तो जाए, तन्नै बात समझाऊंगा कि मैं कोनी कहंदा तन्नै। मन्नै तो हाथ दिया था, कोई मदद की जरूरत थी। तन्नै चाय पीणी सै, ठंडा पीणा सै? ना, मैं कोनी पीऊँ। क्यां तै? तो इतना परेशान ना, शांत हो जा एक बारी। जी टिका, मैं तन्नै किमे भी कोनी कहूँ। किसा बाजम बाज रह्या है? बाबूजी, मन्नै जाण दो आप, मन्नै जाणा किते। अरे चल्या जाइए, मैं तन्नै कड़िया नहीं डांटदा। फिर मन्नै तेरे तै एक उम्मीद है, एक काम अपणा कर सकै तू, अर इसके बदले में तू यो कटोरा ठा रह्या, भीख मांगण आला काम है नहीं, यो तो भूल ही जाएगा, सारी उम्र ऐश करेगा ऐश। मतलब, मैं समझा नहीं बात आपकी। अरे, मेरा जो भाई है नी, वो जिंदगी की जमा आखिरी सांस गिणन लाग रह्या है, अर तू उस काम नै कर सकै है। उसनै है ना किडनी की जरूरत है, अर वो तू दे सकै है। अर किडनी भी जवान छोरा हो, हट्टा कट्टा हो, स्वस्थ हो, उसे की जरूरत है। मेरी निगाह में तो भाई फिट बैठ रह्या, नाटिए ना। तन्नै जो धन दौलत, जो भी किमे चाहिएगा, पैस्यां तै तोल दूंगा। यो स्यान तेरा कर दे, तेरा स्यान नहीं भूलूं भाई। अर तन्नै इस घर में बड्डा भाई मान के नै घर में पूरा हक द्यांगे जो हमनै मिल रह्या है। अच्छा, मैं भी किसे का काम आ सकूँ हूँ? और के, तू भी है ना, यो सब तै उत्तम धर्म सै, इंसान इंसान की सेवा करणा। अर है ना, तेरा तो इतना बड़ा स्यान मानांगे, वो पूछे ना। भाई साहब, अगर मेरे तै किसे की जान बचे है ना, तो मैं यो काम करण तैयार हूँ, पर मेरी एक शर्त है। बता, के शर्त सै? सारी शर्त मंजूर होंगी तेरी। मेरी एक बाहण है। हाँ। और उसके बाल कोंदू है। आहो। मन्नै एक बार उसका पीलिया पुचा लेण दो, फिर चाहे किमे करवा लियो मेरे पै। जुकर है ना, वो अपणा भाई है नी, आखिरी सांसां पा रह्या है, एक बारी अपणा वो काम कर दे। ये पीलिया आला तो मैं भी कर आऊंगा, इसकी टेंशन ना ले, वो करवाण दे, ओड़ आला तो कर द्यांगे सारे काम। ऐसा बेबे का जो पीलिया दे के आवांगे, जा गाम में किसे नै ना दिया होगा। भाई, तन्नै मेरे वास्ते इतनी बड़ी कुर्बानी दी, क्यां तै भाई? माँ बहुत कह्या करती ना तू, तेरे घर में कोई कोनी, हर एक नै भाई बणा बैठा है, तेरे माँ जाया कोनी। यो देख, माँ जाया तो कोनी, लेकिन इसनै काम इसा कर दिया। अगर माँ जाया भी होंदा ना, तो वो भी इसा काम कोनी करै था। ठीक है बेटी, अर या गलती तो मेरे पै होगी। सारी हाण ताने देई जाया करती, अर यो जब भी बाहर आंदा तो न्यू सोच्या करती किमे लूटण खातर आवै है। मन्नै न्यू ना बेरा था अक थारा रिश्ता के है। बेटा, मन्नै माफ कर दे। अर सही कहा था उस दिन कि माँ का जाया भाई ना होया करै, धर्म का भाई भी होया करै। अर तन्नै तेरा पूरा फर्ज निभाया है। यो रजनी का धर्म भाई है अर छुच्छक लेके आया है। बाबू, आज तो मैं भी छाती चौड़ी करके कह सकूं हूँ कि मेरा भी परिवार है, मेरे भी रिश्तेदार है। छुच्छक लेके आया है? हाँ। मैं तो सोच्या करता कि जंगळियां में का देख्या करता ना, कोई चोर सै। ठीक हो, थारै भी गलतफहमी होगी, जिस तरह मेरै हो रही थी। अर इस भाई नै कुर्बानी दी नै, आज तक मन्नै तो ना सुण्या किसे भाई नै अपणी भाण खातर इतनी बड़ी कुर्बानी दी होगी। ए रजनी, न्यू करी नै, तू भीतर बिठा, चाह पाणी पिया, मैं इब लुगाइयां नै गीतां की कह के आऊंगी, अक मेरी भी बहू का जलवा पूजन होगा, अपणे भी आंगण में नाचेंगी, गाऊंगी लुगाई गीत, हैं? हाँ माँ, मन्नै भी इस दिन का बहुत दिन तै इंतजार था। कद मेरी इस घर में, इस पूरे गांव में इज्जत होवेगी। बस ही, रो ना, ये खुशी का दिन सै आज तो, है ना? ले जा तेरे भाई नै भीतर, हैं? चल बेटा, भीतर चलो। ठीक हो गया। बहू नै अपणा मान राख दिया, अर इन्नै भी बहू का मान राख्या सै। मैं तो न्यू ही सोची करता, बाकी मेरा कौन चोर उचक्का सै। के करूं, मेरी भी सोच गलत कोनी थी, यो जमाना ही इसा आ रह्या सै। फेर न्यू कोनी बेरा था, इसे इसे बले आदमी भी हो सैं। ठीक हो।